हुणी और नरसी जी रे मन में विश्वास हो गयो। मायरो भगवान भरी। देखो, भक्तां री चिंता तो भगवान ने हीज है। ऐसा कुणसा भगत जठे हरि नहीं आया, ऐसा कुणसा भगत जठे हरि नहीं आया, अरे मनमोहन मुस्काय पकड़ मुहटा पाया। भक्त बुलावे तो भगवान तो भक्तां रे वास्ते दौड़ता दौड़ता आवे। भक्तां ने विश्वास है और भक्तां रे वास्ते भगवान हाजिर है। अबे मायरे जावां, पर जावां क्यूं, साधन तो कने कीं है नहीं। आगे सा बैलगाड़ी मोटो साधन। जिण घर में बैलगाड़ी होवती, वो गांव में हेंगूं मोटो वाजतो, फलाण जी रे घर में बैलगाडो है। और अबे कोई रे घर में बैलगाडो होवे तो कांई हुयो? कोई आपरी छोरी कोनी परणावे। अबे तो पैसो चाहिजे मोटो, और मोटो पैसो होवे जण पछे ओळखाण कीकर होवे? आजकल गाड़ियां देख न समझ जावे, ए किताक पैसे वाळा है। अभी आजकल एक फैशन चाली है, घणा पैसे वाळां रे कने घणा पैसां री गाड़ी, भले ही एवरेज थोड़ी दो, पर गाड़ी मोटा पैसां री चाहिए। जमानो बड़ो विचित्र आयो है। अबे थे बातां तो मोटी मोटी करो हो, एक दिन वो तेल खत्म हो जाई, एक दिन आ बिजली कोनी आवेला, ध्यान राखजो। पछे कीकर खेती करो? पछे बैलगाड़ी पाछी चाहिजी। मैं तो हमेशा सत्संग रे माध्यम सूं आ बात याद दिलाऊं। यदि धर्म री रक्षा चाहो तो बैल री रक्षा करो। भागवत कथा में आप लोग सुणो हो, धर्म रो स्वरूप है बैल। और बताओ, आज बैलों ने कत्लखानों में भेजे। बंबई में कथा ही थाना में, वठे रा हरिभक्त मने एक गौशाला में ले गया। थाना में एक बहुत बड़ी गौशाला बनाई। जो बैल गायां कत्लखाना तक पहुंचियोड़ा है, बेने वे छुड़ा छुड़ाई और वठे गौशाला रे मायने राखे। आज तक मैं वठे गयो, जद तक री बात कहूं, लारे तब कितनी बचाई है, मने ध्यान नहीं। मैं गयो उण समय तक 10,000 सूं ज्यादा गायों ने, बैलों ने बे लोग बचा लिया। वठे मने ले गया तो मैं देखिया, ऐसा बढ़िया बढ़िया बैल थुथकारो नाखे जैड़ा। बताओ, बेने कत्लखानों में भेजिया। मैं बेने पूछियो, थे याने किकर बचाओ? जण बे मने आ बात बताई, सरकार रो नियम है, इतनी संख्या में ही गाडा में, ट्रक में पशुधन भर सके। यदि ज्यादा धन भर लेवे तो वेने छुड़ाने रो अधिकार है। तो इण तरह सूं लोग ठूंस ठूंस न बछड़ों ने भरन लावे और मने ठा पड़े जण मैं पुलिस रे मार्फत बेने छुड़ावां। बहुत उत्तम काम है। धर्म री रक्षा रे वास्ते गाय री रक्षा जरूरी है। गाय बचेला तो धर्म बचेला। भागवत में आप लोग सुणो, बैल धर्म रो स्वरूप। पर अबे देखो, बैलां री उपेक्षा हो रही है। बैलां ने बुचड़खानों में भेज रिया है, बुचड़खानों में। वो बैल कहवे, म्हारो कांई अपराध है, म्हारी कांई गलती है जो थे मने बुचड़खाना में भेज रिया? कोलिया सूं म्हारे संत पधारियोड़ा है, बड़ा गौ भक्त है, आपरे वठे गौशाला चले, खूब संख्या में आपरे वठे गौधन है। मने भी कई बार कोलिया जावणे रो मौको मिलियो। आप गुरुकुल रे वास्ते एक बैलों री जोड़ी दी। मने पूछ्यो, थे बैलों कांई करो? जण मैं कह्यो, इण बैलों रे द्वारा मैं जनता जनार्दन में एक जागृति लाणे रो प्रयास करूं। इण बैलों ने जनता रे सामी बताई, आ बात लोगों ने निवेदन करूं, ए बैल आपने कांई शिक्षा देवे? म्हारो कांई अपराध जो आप मने गौशाला सूं निकाल, घरों सूं निकाल और बुचड़खानों में भेज रिया? एक दिन आ बिजली नहीं रहेला, एक दिन वो तेल खत्म हो जावेला, एक दिन म्हारी जरूरत पड़ेला, तो पछे थे कठूं लावोला? विदेशां रे मायने अच्छी नस्ल री गायां, अच्छे नस्ल रा बैल वटे तैयार करिया जावे। एक विदेश री एक पुस्तक एक हरिभक्त लाई मने बताई, जिण रे मायने अच्छी अच्छी नस्ल रा बैल, अच्छी अच्छी नस्ल री मने गायां बताई। मैंने वो पूछियो कि थे इतनी अच्छी नस्ल रा बैल, इतनी अच्छी नस्ल री गायां अठे राखो, इणरो प्रयोजन? के भारतवर्ष रे मायने बैल सूं खेती होवे, ए लोग तो रात दिन धन रा लोभी बणियोड़ा, आंखियों अंधा हो गया है, गायों ने बैलों ने बूचड़खाना में भेजे है। एक दिन बिजली तेल खत्म होई, जण बैलां री जरूरत पड़ी, जण पछे यांरे कने तो बैल रवे नहीं। उण दिन मैं अच्छी कीमत रे मायने म्हारा बैल और गायां यांने देवां। और आज आपां अज्ञानता में सुता हां, बोलो, कोई परवाह नहीं है। संत आपां ने इतो कहवे, पर आपां ने परवाह ही नहीं है। आज गायां री चिंता किने, बोलो? लोग तो घणो कहवे जण थोड़ा गायां रे वास्ते पैसा देन छूट जावे, ओ लो सा, मैं तो गायों रो दान कर दियो। केवल पैसा देन छूटने रो नाम इज गौ सेवा नहीं है। गाय रे प्रति थोड़ा आपरा भाव रहना चाहिए। यदि आप आपरे धर्म री रक्षा चाहो, गाय रे प्रति श्रद्धा भावना रखो, बैल ने बचाओ। जिण समय देश आजाद हुयो, उण समय बताओ इण देश रे मायने किता बूचड़खाना हा, और आज बताओ देश रे मायने किता बूचड़खाना हो गया। हजारों री संख्या में बूचड़खाना है। एक दिन रे मायने कितना ही हजार पशु मरे, एड़ा एड़ा बूचड़खाना खुल गया। बोलो, किने कहवां न कुण सुणे? कुएं भांग पड़ी। आप भाई बहनों ने प्रार्थना है, जिण युक्ति सूं गाय और बैल बचे, वो काम आप लोगों ने करनो चाहिए। ए संत गौशालावां क्यों खोले? पहला तो हर घर रे मायने लोग गाय री सेवा करता, गाय री पूजा करता, गाय रो दूध दही काम में लेवता। अबे तो थारे डब्बा रो दूध दही मिले प्लास्टिक री थैलियों में, खावनी पीवनी चीजां आवे, सब तैयार। दोरो होवनी जरूरत ही कोई नहीं, सब चीजां रेडीमेड तैयार मिले। जण बताओ, आज गायों री उपेक्षा हो रही है, लोग गायों ने सूनी छोड़े। संत आज आप लोग सेवा नहीं करो, जणे देखो ये गौशालावां खोल, गौशाला रे वास्ते कितो आपरो सुंदर प्रयास कर दिया। आप हरिभक्तों ने निवेदन है, गायों रे प्रति थोड़ी भावना राखो। आज देखो नरसी जी रे कने जावणे रे वास्ते कीं साधन नहीं। नरसी जी देख्यो क्यों चालां, चालो कोई रे कने साधन होवे तो मांगन लियावां। नरसी जी महाराज भाई लोगों रे कने जान कहे, अरे भाई लोगों राम राम। बोलो तो सही, भाव और प्रेम सूं बोलो, यूं दोरा दोरा कांई बोलो, मैं तो कोई गडोली थोड़ी लेऊं, मने कई नहीं चाहिए हो। लोग राम राम करता ही दोरा होवे, राम राम करता ही दोरा होवे। एक दिन एक महात्मा जी एक नगरी में पहुंचिया। नगरी रे किनारे एक नदी ही, नदी रे किनारे कई मंदिर हा। एक नगरी रा सेठ साहब सुबह ही सुबह वटे नदी में स्नान करने रे वास्ते आवे, मंदिर में पूजा करने रे वास्ते आवे। उण समय पे महात्मा जी वटे पहुंचिया। सेठ जी ने देखन महाराज बोलिया, सेठां राम राम। जण सेठ जी बोलिया कोई नहीं। सेठ जी देख्यो सुबह सुबह कोई मांगणियो आयो दिखे। महाराज फेर बोलिया, सेठां राम राम। सेठ जी कहे, सुबह सुबह आया मांगने रे वास्ते। महाराज कीं नहीं बोलिया। बे महाराज म्हाली तरह रोटियां रा ठाऊ कोनी हा। वे सिद्ध पुरुष हा। बे महात्मा जी देख्यो सेठों ने पैसे रो घमंड घणो दिखे, यांरो घमंड उतारनो है। सेठ जी तो वटे स्नान करे, महात्मा जी वटे सूं निकलिया, खुद सेठ जी रो रूप धारण कर लियो, वेड़ा रा वेड़ा सेठ जी बन गया। सेठ जी रो रूप धारण करन घरे पहुंचिया। बेटा कहे, पिताजी आज बेगा घणा आया। अरे भाई करूं कांई, म्हारे जैड़ो एक बहुरूपियो अठे आयोड़ो है, मैं देख्यो घर में घुस जाई, इण वास्ते जल्दी पाछो आयगो। म्हारे जैड़ो रो जैड़ो एक बहुरूपियो आयोड़ो है। घरे आवे तो घर में घुसण दीजो मती। महात्मा जी सेठ बणियोड़ा घरे जाय कमरा में बैठ न आपरे माळा जपने लाग गया। सेठ जी मंदिर में दर्शन बीजा कर धोती लोटो लियोड़ा न ज्यों ही घर में घुसने लगा, वो बारे पोरेदार ऊभो केवे, अरे मायने कठे जावे? सेठ जी केवे, अकल ठिकाणे है कि नी? म्हारो ही घर, मने ही मना करे। इता में तो बेटा ही आयग्या, अरे पिताजी कहो जेड़ो रो जेड़ो बहुरूपियो। पिताजी केवे, थारी अकल ने हुयो कई, मैं थारो पिता। अरे वो तो हचाणी रो बाप ही बण गो। बेटा कूटन पिताजी ने काढ़िया बारे। अब पिताजी दुखी हुया। कचेड़ी में, राज दरबार में पहुंचिया। राजा ही विचार करियो, सेठ जी हमेशा आवे जणे तो पालकी में बैठ न आवे, यांरे हाथे दो चार मिनख भी आवे, मुनीम भी आवे, ये हाथ में लोटो लियोड़ा न कीकर आया है? कई बात हुई सेठ जी? सेठ जी केवे, सा म्हारा बेटा मने कूटियो, देखो शरीर माथे लीलां मंडियोड़ी, मने धक्का दे घर सूं बारे निकालियो। बात कई हुई? के कई ठा सा कई हुई, छोरा केवे बहुरूपियो आयो। राजा विचार करियो, कई बहुरूपियो है। एक आदमी ने भेजियो कि जाओ सेठ जी ने बुलाय लाओ। तो वे संत सेठ बणियोड़ा, बढ़िया कपड़ा पहरियोड़ा, पालकी में बैठ, कई आदमियों ने हाथे लियोड़ा न पहुंच गया राज दरबार में। राजा भी अचरज करे, दोनों ही एक जैड़ा, असली कियो नकली कियो कई ठा ई नी पड़े। अब बताओ, असली नकली री ठा नी पड़े। राजा विचार करियो, कई करां, युक्ति करी, पूछियो, सेठ जी थारे अबारू थोड़ा दिन पहला छोरी रो ब्याव हो? दोनों ही केवे, हाँ सा, ब्याव हो। धोती लोटो लियोड़ा जेका असली सेठ आवे ने पूछियो, को सेठां, बेटी रे ब्याव में कितो कई खर्च हुयो? सेठ जी केवे, सा, फलाणी बही रे मायने सब बातां लिखियोड़ी है, मुख जबानी मने याद है नहीं। पे संत जिका सेठ बणियोड़ा, बेने पूछियो, बताओ, संत तो त्रिकालदर्शी होवे, कह दियो अमुक बही में, अमुक पन्ना में, अमुक जगह सारो हिसाब लिखियोड़ो है, इत्ता रुपया तो टेंट रा, इत्ता रुपया घोड़ों रा, इत्ता रुपया भोजन रा, इत्ता रुपया कपड़ां रा, इत्ता रुपया गहणा रा, इत्ता, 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 इत्ता खर्च हुया। राजा केवे, ए सही सेठ है न, ए दूजोड़ा नकली है। चार कोड़ा मार और सेठ जी ने वटों बारे काढ़ दिया। वे सेठ जी धोती लोटो लियोड़ा, हे रामड़ा, केड़ा दिन आया। अब बताओ, घर सूं ही निकाल दिया, राज दरबार में ही कोड़ा पड़िया। अबे सेठ जी जावे तो जावे कठे? अबे रामद्वारो उनके मंदिर दिखे, और कठे जावे? तालाब नदी रे किनारे मंदिर में जाय सेठ जी बैठ गया, आंखियों में आंसू टपके। आज देखो, संत पाछा आपरो संत रो रूप धारण कर, संत संत रो रूप धारण कर पाछा वठे मंदिर में पहुंचिया, जान केवे, सेठां राम राम। के हाँ बापजी राम राम, राम राम। सेठ जी, मैं सुबह आयो, थाने राम राम करिया, थे राम राम कोनी बोलिया, थे देख्यो पैसा ले ले। इतो थाने पैसा रो लोभ, इतो थाने धन रो अभिमान, जाओ परा घरे। के बापजी सुबह ही मार पड़ी, हमें फेर जाऊं तो फेर मार पड़ी। संत कह्यो, थाने कोई की नहीं? केवे जाओ बोला बोला, आगे सूं राम जी ने कदई भूलजो मत, आगे सूं कदई थे राम जी ने भूलजो मत, थाने कोई की नहीं। केवे सेठ जी चुपचाप घरे गई परा, की नहीं बोलिया, घरे जान पाछा आपरे राम राम में लाग गया। आज देखो दुनिया राम राम करती दोरी होवे, अरे भाई राम राम, के थारे की चमत्कार करां। और बातां होरी, राम राम करणो दोरो। नरसी जी महाराज आज भाईड़ा रे वठे जाय कह्यो, अरे भाई, नानी बाई रे माहेरा रो आया जस ल्यो जी। नानी बाई रे माहेरा रो आया जस ल्यो। माहेरे चालां छां बीरा गाड़ी वे तो द्यो। अरे। माहेरे चालां छां बीरा गाड़ी वे तो द्यो। हरी। गाड़ी। आछे पिछवाड़े पड़ी हरी। पाड़ोसी उठ बोलिया, पाड़ोसी उठ बोलिया, पेड़ा होता तो खरा जी। पाड़ोसी उठ बोलिया, पेड़ा होता तो खरा। पूठियां वांकी टूटगी ने फाट गया अरा। हरी। पूठियां वांकी फाटगी ने टूट गया अरा। हरी। नरसी जी कहे, भाई लोगों राम राम। अरे मायरे चलो कांई। अब कुण हाथे हालने तैयार होवे बोलो? यांरे हाथे कोई हालने तैयार होवे? कोई कोई नी। दुनिया रे मायने संतां रे हाथे कुण हालने तैयार होवे बोलो? भाई साहब, एक दिन ही घर कोनी छूटे। आज तो थूं घर कोनी छूटे, पर याद राखजो, घर छूटे कोनी ओ ढूंढो, थे भजन बिना कठे बतासो मुंडो। नरसी जी कहवे रे भाईड़ा मायरे चालां, थारे कने गाडोली होवे तो दो रे। एक भाईड़ो बोलियो, नरसी जी गाडोली ही जरूर देवता, पर करां कांई, पेड़ा वांरा टूट गया, बा टूटोड़ी लारे पड़ी है। एक पड़ोसी आयोड़ा बैठा, वे पड़ोसी बोलिया, पेड़ा म्हारे वटे पड़िया है, पर पूठियां वांरी फाटियोड़ी है, टूटियोड़ा अरा। नरसी जी कहवे, और कांई चाहिए, गाड़ी वटे न पेड़ा वटे। पेड़ा लाई, गाडोली रे लगाया। अब गाडोली तो मिलगी, अबे तो खाली बळदिया ही मांगणा रिया। अरे साहब, मांगियोड़ी गाडोली मिली तो मांगियोड़ा बळदिया ही मिली। नरसी जी फेर जाय और भाइयों ने कहवे, अरे भाई लोगों राम राम। हाँ, अबे कीं बातड़ी बणी। ज्यों ही जाय नरसी जी कहवे, भाई लोगों राम राम, मायरे चालां हां, गाडोली तो म्हारे कने है, बळदिया होवे तो दो। एक भाई बोलियो, नरसी जी बैलिया हा, पर वे तो बूढ़ा हो गया, धोळे पड़गा, नातां ही खोल दी, गांव रे बारे तळाब रे किनारे रूंखड़ा रे नीचे छोड़ियोड़ा है। अबे जीवता है कि मर गया, ठा कोई नी। नरसी जी महाराज वटे तळाब रे किनारे जाइन देखे, रूंखड़ा रे नीचे दो बळदिया बैठा तो है। नरसी जी जाय कने जाइन बोलिया, राम राम। के बे बळदिया कान फड़फड़ाया। नरसी जी कहवे, है तो जीवता। नरसी जी कहवे, अरे भाईड़ो, थारे मरणे रा दिन आज कोई नी रे, 2, 4, 10 दिन पछे ईज मरजो, पहला थे मायरा रो काज करो। अबे टूटा भागा सींगड़ों सूं बांने पकड़िया, बळदियां ने खड़ा करिया, लाइन बांने गाडोली रे कने खड़ा कर दिया। पुराणी गाडोली और बूढ़ा बळदिया, बैलियां रे मुंडा में कोई दाढ़ न कोई दंत, बैलियां रा मुंडा हाव खाली लिफाफा जैड़ा। अबे नरसी जी महाराज कहवे, मायरे जावां तो पछे अकेला किकर जावां, परिवार वाळां ने हाथे लेन चालां। फेर नरसी जी जाय और परिवार वाळां ने कहवे, अरे भाई लोगों राम राम, लो मायरे चलने तैयार हो जाओ। भाईड़ा कहवे, नरसी, म्हारे तो कई दिनों बाजार ही बंद हो, मार्केट अभी खुली है, हमारो सीजन रा दिन है, इण वास्ते म्हासूं हालीजे कोई नी, थारे हाथ घणा ही बैठा नी, यांने ले जा। अब बताओ, हाथां ने ले जान वटे कोई जागण जम्मो दिरावणो है कांई? नरसी जी झट बोलिया, हाथे नहीं हालो तो कोई बात नहीं, एक एक कपड़ो तो दे दो। के भाईड़ा बोलिया, एड़ो पछे मायरो भरणो, तो भायां रे भरोसे मुंडा मुछाई लो।